दव पुतबारी होरमारिन, एकासे रअदर? एन घोखदन का नीम होरमर कोड़ेम रअदर हअन और एन जुली बाखला निमन कुँड़ुख़ लूर कुड़िया चैनल नू परछादन, मंखदन और इन्ना एन निमन छैना भैना जे क्लास 10 नू पढ़ना रई ख़ीरी, अदी गही सवाल जवाब मेन्ता उतारा नन्तोन। नीम कमेंट नना लक्कर का छैना भैना जे ख़ीरी रई अदी गही मेन्ता उतारा नन्तआ के चिके एन्ने बार की, हाँ। तो एरा, दौले एरके थितगर ती एन बओन का नीम अगर ई वीडियोन एरा लगदर होले कुपी अरा पेन होअर की ओक्के, ताकि एन जे बओन अदिन नीम टूड़ा अंगदर, हाँ, अदिन मल मोधरओर और वीडियोन थितगर ती एरके और दौ लग्गो होले लाइक, शेयर अरा सब्सक्राइब ननके, संगेरिन तेंगके ने क्लास 10 नू अक्कुन रअनर आरिन, हाँ। तो एरा पहला सवाल एन्देर रई, लाही पोखर पद्दा गही नामे एन्देर गे नामजद्दी रहचा? लाही पोखर पद्दा रहचा छैना भैना ख़ीरी नू, आद एन्देर गे नामजद्दी, प्रसिद्ध एन्देर गे रहचा? नामजद्दी गही अर्थ मनी प्रसिद्ध, हाँ। नामजद्दी यानी हिंदी नू प्रसिद्ध बआ अंगदत अदिन। एरा, छैना भैना ख़ीरी नू जे हन्नी आ पद्दा रहचा, आद लाही पोखर पद्दा एन्देर गे नामजद्दी रहचा। एरा, ख़ीरी नू इसन तिंका रई का लाही पोखर पद्दा ओंघोन आगे ना नामजद्दी रहचा का आ डहरे, पोखरा डहरे ती नीकइम कालोर, होले आ डहरे ती कालोर हूँ तो आर गे एकअम अखलक चाहे मलदव मनो दिम, खेड्ड नुजना, कुक्क नुजना, चाहे नड़ी, इन्द्रिइम मनो दिम मनो, एन्ने मंजा। आलर एल्चना ती आ डहरे नू मा काला लगियर, और काला हूँ लगियर, अगर एकले नीकइम केरर, होले गा आर गे नड़ी मनो दिम। मुन्दा अगर एकअम गोठ नू, भीड़ नू केरर हूँ, समूह नू केरर हूँ, मुन्दा आर बीड़ी पुत्तना ती मुन्द एन्देर नना लगियर, किर्रा काला लगियर। तो एन्देरा आगे ना आ पद्दा, लाही पोखर पद्दा, मतलब छैना भैना गही नामे ती नामजद रहचा, एन्ने नीम टूड़ा अंगदर, हाँ। एरा इदी ती और बग्गे नीम टूड़ना गही चिहुट ननके, मुन्दा एन एन्देर सोट नू निमन तेंगा लगदन, हाँ। तो एरा एन्ने लेखा लाही पोखर पद्दा नामजद्दी रहचा, हाँ। दूसरा मेन्ता एन्देरा रई, कीता चिपरका डीढ़न तिखड़आ हो निम्है आन्ना ओतरेम रई, एन बुझुरआ लक्कन का एकअम परतन धसआ गे एंगन पेस ओर। एरा दूसरा मेन्ता रई, अदी गे एन अलग ती निमा गे वीडियो कमचका रअदन, अदिन नीम एरके, हाँ। तिखड़अना, तिखड़अना मेन्ता एकासे मिनी और अदी गही उतारा एकासे टूड़ना मनी, अदिन एन विस्तार ती तिंगका रअदन। तो इया एन बग्गे मा तेंगा लगदन, लेकिन तनी कुना तेंगा लगदन। का इसन ने एन्ने बाचका रहचर हो, निम्है आन्ना ओतरेम रई, एन बुझुरआ लक्कन का एकअम परतन धसआ गे एंगन पेस ओर। एरा, आ जे सकला कुक्कोस रहचस, आसिन तंग्है संगेर बअनर का नीन इन्दा जहड़ी रअदय, नेकन हूँ मल एल्चदय, अन्नु नीन एन्देर गे चुपेम रअदय, आगे नाम आसिन बअनर का नीन से कला और लाही पोखर ने खुटा रई अदिन नीन हेबड़ा चिआ। तो एन्ने लेखा कत्थन सकलासिन तंग्है संगेर बअनर होले आस एन्देर बअदस हो, निम्है आन्ना ओतरेम रई, एन घोखआ लक्कन का नीम एकअम परतन एंगन धसआ गे बओर एन्ने बेसे। तो एरा आर गही मझी नू, एड़ो झनर गही मझी नू कत्था मंजकी रहचा, संगेर गही कुक्कोर, पद्दन ता कुक्कोर गही और सकलस गही मझी कत्था मंजकी रहचा, हाँ। तो आर एन्देर एन्देर कत्था नंजर, अदिन ई जे ख़ीरी हूँ निमन बचताचका रअदन, छैना भैना। अदी आ वीडियो नू नीम दव लेकन एरके होले ई मेन्ता उतारा निमा गे दव ले बुझारो, हाँ। तो एन्ने लेखा नीम टूड़ा अंगदर। तो एरा एन बग्गे मा तेंगालदन दूसरा मेन्ता, काहे कि इदिन एन जुदा ती वीडियो कमचका रअदन आगेन, हाँ। एरा तीसरा सवाल एन्देरा रई, पद्दन ता जोंख़स सकलस एकासे रहचस आस गही जोक कत्थन तिंगा। एरा पद्दन ता जोंख़स सकलस रहचस आस एन्देर अगम जहड़ी कुक्कोस रहचस, आस नेकन हूँ मल एल्चा लगियस। आस अगर अड्डो इमेक्खोन एरोस हूँ तो आस ढेला पखना डंटा सोट्टा नन्नुम रआ लगियस और ख़द्दारिन एकासे हिड़कआ लगियस। डहरे ख़द्दारिन अगर मीख़ियस और डहरे ख़क्खरा ख़द्दर गे भुंगा गे होले आर एन्देर नना लगियर। आस गही मेखना आर तरा मल कालर के आर डहरे ख़क्खरा होले भुंगोर इम कालोर और मल ख़क्खरा एकसानुम रिंडकारर होले मियो मियो मेरखा लेखा मनोर और हेद्दे बरओर, हाँ। अयंग बंगर ती हूँ आस एन्देर सकलस मल एल्चा लगियस। अयंग बंगर पसओर होले, हन्नी एन्देर सोट्टा लेखा इजोस कालोस ढीठ लेखा, उन्दा तो इउन्दा पसदर बअना लेखा, तो आस एन्ने लेखा आलस रहचस। तो इदिन नीम दव लेकन टूड़ा अंगदर, हाँ। एरा चौथा सवाल एन्देर रई, सकलस पोखारी काला गे एकासे सपड़ारस आस कालो बीरी इल्चियस का मला बुझाबआ नुम टूड़ा। एरा सकलस पोखारी कालो बारी एकासे सपड़ारस आस गे उल्ला चाजरा कहाँ फलना माखा आस कुट्टन चढ़आ गे कालोस पद्दन ता आलर एन्ने राय रोजोट नंजर। और आस एकासे पोखारी कालो बारी पद्दन ता आलर खूब अखड़ा नू नलनर बेचनर पाड़नर और सकलस एन्देर पगा हेदस तंग्है कुक्क नू आद एन्देर झुलुरकी रहचा, एकदम बेस ले आस पगा रट घटाय के हेदस और भर माखा नलदस पाड़दस और एकासे आधा माखा मनी अन्निम पद्दन ता आलर आसिन बिदा नन्नर होले आस एन्देर नन्दस तमकू नेदस संगेर ती का चिआ तो तमकू बअदस चिअनर होले बअदस बाप रे दैया आस गे तो हकदार न रहचा का बाप रे दैया नीला गा भोटांग कालोन। एन्ने आस बाचस तमकू मोखस नलियस बेचियस पद्दियस पद्दियर गने रहचस पगा हेचस और पोखारी काला गे आस उरखस केरस और एन्देर पोखारी कालो बारी आस उन्टे हूँ मल इल्चियस आस भुंगनुम और पोखारी अंड़सका ख़ोख़ा हूँ आस सनसनाय गे पोखारी नू कादस। तो एन्ने लेखा नीम टूड़ा ओंगदर का आस एकासे सपड़ारस भर माखा नलियस, तूकियस, बेचियस, पाड़ियस, पगा हेचस, तमकू मुखस और तंग्है जे हकदारना कत्था रहचा अदिन बाचस और पोखारी कालो बारी ओंघोन हूँ मल इल्चियस। तो एन्ने बेसे कत्था नीम इसन टूड़ा ओंगदर, हाँ। एरा पाँचवा सवाल एकासे रई, सकलस पोखारी ता खुटा गेच्छा एकासे केरस अरा खुटन एन्देर गे ओथरआ पुल्लस। एरा इसन जे रई सकलस पोखारी खुटा गेच्छा एकासे केरस। आस एन्देर एकासे अंड़सियस पोखारी हेद्दे आस सनसनाय के कादस। मुन्दा एकासे आस गे चोतोर बग्गे मनी होले आस एन्देर जुबुकना चड्डे आस तनी कुना थीर मंदस और हन्नी जे खुटा रहचा, छैना भैना जे खुटा रहचा, अदिन आस हिलदस डोलदस और किरंदिर किरंदिर आसिन अदिन आस एन्देर नन्दस। अज्जो इज्जो नन्दस तीना डेब्बा आस कुद्दस नुंगदस, हाँ, तो आस अन्ने मंदस और आस गही जे पगा रहचा, आद एन्देर टोकना गाटी किया एड़ी गाटी आस गही झुलुरकी रहचा, आद अज्जो इज्जो मन्ना चड्डे आद एन्देर लेम्भरा केरा, मतलब किरंदरा केरा, और आस एन्देर आस अदी करनेम आस एन्देर झुकुरकम रहित कादस और चोआ पोलदस और एन्देर आस हन्निन खुटन ओथरआ पोलदस। नीम इदिन इसन टूड़ा ओंगदर, हाँ। एरा छठा मेन्ता एन्दरा रई, सकलस एकासे केच्चस एन्देर का आसिन छैना भैना दिम पिटिया। एरा सकलस एकासे केच्चस और आसिन एन्देर का छैना भैना दिम पिटिया। तो इसन निमन नीन खीरी दव लेकन तिंगकरदन। तो अदी ती नीम टूड़ा ओंगदर का आस एकासे पगन हेरदस और कादस और पगा आस गही छैना भैना जे खुटा रहचा अइय्या तिम आस गही लेम्भरा केरा और आस झुकुरदस हन्नी चढ़आ गे और आस गही अन्नेम किरंदिर किरंदिर आस गही एन्देर जे पगा रहचा आद हेरा केरा और आस गही फहम दिम मल्ला, पता दिम मल्ला और आस एकासे झुकुरका का झुकुरकम रई कादस और तंग्है मेद्दो नू आस एन्ने घुकदस कहाँ एंगन छैना भैना चोआ मा चिआ लगी, उजगो मल मना चिआ लगी। आगिन आस एंग्है तंग्है जिया, तंग्है मेद्दो नू आस एल्चनन मंखिया चिच्चस और एन्देर आस गे दम एल्चना समारा केरा जिया कया नू, और भिरभिर्रा केरा, और अन्नेम आस जिया चइल केरा आस गही, और आगे ना इसन नाम टूड़ा ओंगदत का आसिन छैना भैना मल पिटिया एन्ने बार की, हाँ। तो एरा सातवाँ सवाल एकासे रई, आलर एल्चनन जिया ती एन्देर गे ओथरआ पोलनर। एरा एल्चना नाम होरमत अख़दत का ख़द्द परिया नू अयंग बंगर नमन एकसानुम अंधुआरी मल काला गे, अंधुआरी मल भोंगा गे, एड़पा नू उइना चड्डे आलर अयंग बंगर जे रअनर आर एलगतअनर तिताली मन गुसन अमके काला, बड़ा मन गुसन अमके काला असन नाद रई। तो एन्देर नमन मतलब बहरी मल काला गे, एकसानुम मल अंधुआरी काला गे, अयंग बंगर एलगतअनर मुदा ख़द्द परिया नू एन्देर कत्था मेद्दो नू खुपई काली, अदिन आलर इवंदिम चाहनर का बहरी ओथरओन मुदा अदिन बहरी ओथरआ पोलनर। तो आगे ना इसन बाचका रई का आलर एन्देर गे जिया उल्ते एल्चनन ओथरआ पोलनर। का ख़द्द परिया नू एन्देर आद एन्देर जड़ियारई की काली और आलर इवंदिम चाहनर का मल एल्चोन मुदा आलर एल्चा हेलरनर। अदिनुम आगे ना ख़द्द परिया नू एल्चनन आलर मेद्दो नू उइनर और अदिन परदका ख़ोख़ा हूँ आलर ओथरआ पोलनर आगे ना एल्चनन आलर बहरी ओथरआ पोलनर। अगर ख़द्द ख़र्रारिन ख़द्द परिया नू मल एलगतअना ख़ने अरा ख़ोख़ा नू हूँ मल एल्चनर मला। तो अदिनुम इसन बाचका रई। इदिन नीम तंगआ चंगआ जिया उल्ती घोखअर की टूड़ा ओंगदर। इसन कत्था मल्ला का नीम इदिन एन्देरा पुथी तिम टूड़ोर, हाँ। एरा आठवाँ मेन्ता रई, एन्दरा रई, ई टीप नू टूड़ुस एन्देर कत्थन तेंगा बेद्दस, ठौकम टूड़ा। एरा इसन तनी कुना चिहुट्टी मेनके, इसन ई टीप नू छैना भैना रई, आलर बअनर का नाद मुदई मनी, छैना भैना मनी, आलरिन पिटी एन्ने अन्ने बअनर। मुन्दा एरा मानिन, अगर जिया उल्ला एल्चना रई तो नाद मुदई रई, अगर जिया उल्ला निंगा एल्चना मल्ला तो नाद मुदई हूँ मल्ला, आलर बअनर मला। तो मानी कत्था ईद हिके का नीन जियन एकासे ननोय, अन्नेम निंग्है जिया कया हूँ मनो। और नन्ना कत्था इसन खीरी गही बरआ लगी का सकलस एन्देर, आस एन्देर जहड़ी आलस रहचस, आस गे एन्देर हूँ मल बुझारआ लगिया, मुन्दा आस हूँ एल्चना एन्दरा आलो हिके अदिन तनी कुना अख़आ लगियस। तब मला आस सोचस, आस गही पगा आस किर्न्दरा और आस सोचस का छैना भैना एंगन कज्जा लगी, आंगे ना एन चोआ पोल्ला लगदन। और अन्ने तंग्है जिया उल्ला आस एल्चनन मंखियस चिच्चस, आंगे ना आस गही जिया बेपयहा मंजा और आस जियन टिड़चस चिच्चस, खत्ताचस चिच्चस, एन्ने इसन बाचका रई। तो एरा मानी कत्था इसन एन्दरा तिंगका रई का एरा एन्दरा कत्था नुम, एन्दरिम कत्था नुम अगर धर्मेस ती नीम ओहरा बिनती ननर के अगर ननोर होले आद निंगा गे एन्देर मलदव कभी मल नना ओंगी। अगर इसन अगर छैना भैना गही कत्था रहचा तो पदियारिन संगेम काना चाही और माखा बारी काना गे एन्देर चाड़ रहचा। उल्ला बारी मला आलर कालोर बहे। अदिन नुम इसन तेंगना गही चिहुट नंजका रई, हाँ। अगर जिया उल्ला घोखओर का हाँ नाद मुदई मनी तो निंग्है जिया कया नू आदिम समारओ कालो। आंगे ना जिया नू नाद मुदई छैना भैनन मल्ला उइना और एन्दरा नुम अगर एन्दरा नलख नू नन्ना गे जियन जहड़ी मल उइना चाही। अदिन धर्मे भक्ति ती आलर हुरमिन नना ओंगनर दव ती और एन्दरा नुम नन्ना रई तो उल्ला बारी नना, माखा बारी मला। आ कत्थन इसन तेंगना गही चिहुट नंजका रई। तो एन घोखदन का नीम एंग्है वीडियोन दव लेकन ईरकर और एंग्है जे मेन्ता रहचा अदिन नीम दव लेकन बुझुरकर हअन और अक्कुन हूँ एन लास्ट बारी मेना लगदन का नीम मल बुझुरकर हअन होले अक्कुन हूँ नीम मेना ओंगदर का एकदन नीम मल बुझुरकर, हाँ। तो इन्ना गे इवंदिम नीम वीडियोन ईरकर और नीम एन्दरान एन्दरान और बचआ बेद्दा लगदर, निम्है परीक्षा अक्कुन अंड़सा लगी। आंगे ना एन घड़ी घड़ी बअदन का नीम एन्दरान बचआ बेद्दर अदिन नीम बआ, तब एन आगे आगे निमा गे बचतअनुम कालोन। तो नीकिम पुना रअदर एंग्है वीडियो नू, तो are subscribe Nanke, लाइक ननके, संगेरिन खासकर जे परीक्षा लिखोर रअनर आरिन दव लेकन तेंगके, ताकि आर बचआ ओंगनर, हाँ। तो इन्ना गे इवंदिम, ढेर बग्गे धैन एंग्है वीडियोन एरा गे, हाँ।